पढ़ौथिली मु 1.5 घंटा हेलेनी मु पढ़ेई चलीची कौन पढ़ौथिली गणित मैथ पढ़ौथिली टी इटे ऊपर कौन लिखाई साहित्य कथा साहित्य कथा गणित कथा खाई गणित कथा एता गणित कथा दियो सर एठी हैं एउटु गणित स्टार्ट होला कौन एतो का साहित्य से पता साहित्य एठु गणित सर तापरे सर एउटु विज्ञान तापरे एपटा मो पुआ पड़े सर